बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मोहतरम नाज़रीन। एक ऐसा ज़माना आएगा कि लोग अपनी बीवियों के साथ ज़िना करेंगे और फिर उनकी औलाद में से किसी एक को। मुकम्मल तफसीलात जानने के लिए हमारी इस वीडियो को आखिर तक ज़रूर देखिएगा। मुस्लिम शरीफ की हदीस है कि इन फितनों से पहले नेक अमाल के सिलसिले में जल्दी करो जो तारीख रात के हिस्सों की तरह होंगे। एक आदमी सुबह को मोमिन होगा और शाम को काफिर होगा, और शाम को मोमिन होगा तो सुबह को काफिर होगा। नीज अपने दीन को दुनियावी साजो सामान के बदले फरोख्त कर देगा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस का मफहूम है कि करीब क़यामत एक ज़माना ऐसा आएगा कि लोग अपनी ही बीवियों के साथ ज़िना करेंगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 1400 साल पहले बता दिया था कि लोग अपनी बीवियों से ज़िना करेंगे। मोहतरम नाज़रीन, हज़रत अब्दुल्ला बिन मसूद रज़ियल्लाहु अन्हु फरमाते हैं कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़यामत के करीब लोगों में एक ऐसा ज़माना आएगा जिसमें मर्द अपनी बीवी को तलाक देगा, फिर इनकार करेगा कि मैंने तलाक नहीं दी, और तलाक से पहले जैसे मियाँ बीवी का रिश्ता और ताल्लुक़ था तलाक के बाद भी ऐसा ही होगा। फिर वो आदमी उस औरत से हम बिस्तरी करेगा। ये दोनों ही जानी होंगे जब तक वो यूं ही रहेंगे। नासरीन, बीवी तो वो होती है जिसे कबूल करके घर में लेकर आया जाता है इसलिए कि इसके साथ अज़दवाजी ज़िंदगी कायम हो सके, लेकिन अपनी बीवी के साथ ज़िना करेंगे। समझ नहीं आ रही। अल्लाह ताला ने बिल्कुल सच फरमाया है। आज के दौर में ये बातें सच्ची हो रही हैं। बाज़ दफ़ा इंसान ऐसे कुफ्रिया कलमात कह देता है जिन कलमात की बिना पर इंसान दायरा इस्लाम से निकल जाता है। जब इंसान दायरा इस्लाम से निकल जाता है तो वो काफिर हो जाता है, तो उसका निकाह टूट जाता है। काफिर और मुसलमान का निकाह नहीं हो सकता। जब निकाह टूट जाता है तो वो आपस में कुर्बत कर रहे होते हैं, यानी वो ज़िना कर रहे होते हैं। कुफ्रिया अल्फाज क्या हैं? वो जिन अल्फाज में ज़रूरियात दीन में से किसी बात का इनकार या एतराज़ हो, या हुक्म इलाही को तब्दील करके बयान किया जाए, या दीन की किसी बात या हुक्म का मजाक उड़ाया जाए, किसी नबी की तौहीन की जाए, गुस्ताखी की जाए, जिनके कहने से इंसान दायरा इस्लाम से निकल जाता है और बीवी से ज़िना कर रहा होता है। किसी औरत ने अपने खावंद से कहा कि आप नमाज़ पढ़ लें, मैंने नमाज नहीं पढ़ी, या वो ये कह दे कि मैं नमाज़ पढ़ूँगा तो काफिर हो जाऊँगा, हिंदू हो जाऊँगा। ये कुफ्रिया अल्फाज हैं, इनसे निकाह टूट जाता है। एक वो जुमला जो अक्सर औरतें अपने घर में बोलती हैं, अगर किसी पर कोई मुश्किल वक्त पेश आ जाए तो वो आगे से कहता है कि अल्लाह ने मेरे साथ कौन सा अच्छा किया है। ये वो अल्फाज हैं जो आपने कई दफ़ा कई औरतों से सुने होंगे। लोग अक्सर परेशानी की हालत में ये अल्फाज बोल देते हैं। अगर ये अल्फाज बोलें तो हालत कुफर में चले जाएंगे। कितने लोग ऐसी बातें करते हैं, वो दायरा इस्लाम से निकल जाते हैं। बाज़ दफ़ा ऐसा होता है कि मियाँ बीवी में झगड़ा हो तो बीवी कह रही होती है कि मुझे फारिग कर दो, मेरा तुम्हारे साथ कोई ताल्लुक़ नहीं। शोहर कह देता है कि मैंने तुम्हें फारिग किया। यहाँ पर तीन चीज़ों को देखेंगे। तलाक का मुज़ाकरा था, बीवी ने तलाक का मुतालबा किया, या खावंद के लिए तलाक का मुज़ाकरा भी नहीं था, बीवी ने तलाक का मुतालबा नहीं किया और नीयत भी नहीं, तो तलाक नहीं होगी। बहुत सारे लोग तलाक की नीयत से कह देते हैं कि मैंने तुम्हें फारिग किया। ये वो अल्फाज हैं जिससे एक तलाक वाक़या हो जाती है। इसके लिए आपको दोबारा निकाह करना पड़ेगा। नाज़रीन, बोलते वक्त पहले सोचा करें कि मैं क्या कह रहा हूँ, फिर बोला करें ताकि कोई परेशानी का सामना ना करना पड़े। मारूफ मजहबी हज़रत ज़ुल्फ़िकार अहमद नक्शबंदी रहमतुल्लाह अलैह ने अपने एक बयान में कहा कि हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़यामत के करीब लोग अपनी बीवियों के साथ ज़िना करेंगे। लोगों को समझ नहीं आई। उन्होंने पूछा कि इसका मतलब क्या है कि लोग अपनी ही बीवियों के साथ ज़िना करेंगे, तो उन्होंने फरमाया कि हाँ, इसकी कई सूरतें हैं। एक सूरत तो इसकी ये है कि मर्द हो या औरत कोई कुफ्रिया बोल दे और निकाह टूट जाए, तो इसको पता ही ना हो कि निकाह टूट गया है या नहीं। और आजकल तो ये बात आम है कि लोगों को इस बात का इल्म ही नहीं होता। कारी सनाउल्लाह पानीपती हजरत ने लिखा है कि अगर दो बंदे गुफ्तगू कर रहे थे, एक ने कहा यह तो शरीयत की बात है
اور اگلے نے جواب دیا کہ پرے رکھ شریعت کو، تو وہ آدمی کافر ہو گیا۔ ہمیں چاہیے کہ ہم علماء سے پوچھیں کہ کلمات کفر کون کون سے ہیں۔ یہ نہ ہو کہ ہم ایسے جملے بولیں اور ہمیں پتہ ہی نہ ہو اور کفر کا ارتکاب کر رہے ہوں۔ کئی جملے تو بہت عام ہیں، تو ان کا علم حاصل کرنا ضروری ہے کہ کہیں ہم تو اپنی گفتگو میں کوئی ایسی بات نہیں کہہ جاتے۔ اگر نکاح ٹوٹ گیا تو پھر ہم اپنے خیال میں میاں بیوی رہ رہے ہیں۔ تو فرمایا کہ مرد قریب قیامت میں اپنی بیوی سے زنا کریں گے۔ ایک صورت تو یہ ہے خفیہ کلمات بیوی بولے تو بھی نکاح ٹوٹ جاتا ہے، اور اگر خاوند بولے تو بھی نکاح ٹوٹ جاتا ہے، اور دوسری صورت دوسروں کے ساتھ بحث ہے، اور یہ تو ہر گھر کی بات نظر آتی ہے۔ جب شادی ہوئی تو میں بولتا تھا اور بیوی سنتی تھی۔ اس نے کہا پھر بچے ہو گئے تو بیوی بولتی تھی اور میں سنتا تھا۔ اس نے کہا پھر ہم دونوں بوڑھے ہو گئے، ہم دونوں بولتے تھے اور محلے والے سنتے تھے۔ ناظرین، بڑھاپے میں بحث اور زیادہ ہو جاتی ہے، اور اس میں ہوتا کیا ہے کہ مرد کی زبان سے کنائے میں طلاق نکل جاتی ہے، اور کنایا اسے کہتے ہیں کہ لفظ تو طلاق والا نہیں بولا لیکن بات ایسی کہہ دی کہ مفہوم طلاق والا ہو جاتا ہے، اس کو کنائے میں طلاق کہتے ہیں۔ اب یہ گناہ بہت زیادہ ہے، غصے میں کہہ دیتے ہیں کہ چلی جا، مجھے تیری کوئی ضرورت نہیں۔ آج کے بعد اس قسم کے الفاظ جس کا نتیجہ یہ نکلے تو میری بیوی نہیں۔ اب اس قسم کے مسائل کی بھی معلومات حاصل کرنی چاہیے۔ شریعت کہتی ہے کہ علم حاصل کرو، ایسا نہ ہو کہ کنایا میں طلاق ہو جائے، انہیں پتہ بھی نہ ہو اور وہ ساتھ رہ رہے ہوں۔ تو آج تو حالات یہ ہیں کہ زبان سے طلاق کہہ دیتے ہیں، طلاق بھی ہو جاتی ہے، پتہ بھی ہے دونوں کو، مگر بدنامی ہو جائے گی اس لیے ایک دوسرے کے ساتھ رہ رہے ہوتے ہیں۔ مولانا صاحب فرماتے ہیں کہ ہمیں ایسے لوگ ملیں کہ 5 وقت کی نماز پڑھنے والے، سب نیکی کے کام کرنے والے۔ خود اس نے مجھے کہا کہ آج سے 8 سال پہلے میں نے غصے میں آ کر اپنی بیوی کو طلاق دے دی تھی، اور بعد میں ہم نے سوچا کہ وہ بھی نیک ہے اور میں بھی نیک ہوں، بدنامی ہو جائے گی، بچے خراب ہو جائیں گے، تو بس پھر ہم نے دوبارہ اکٹھا رہنا شروع کر دیا۔ نہ رشتہ داروں کو پتہ چلا، نہ علماء سے پوچھا، لیکن میاں بیوی اکٹھے رہ رہے ہیں، ایک ہی گھر میں، ایک ہی کمرے میں، تو یہ زنا کر رہے ہیں۔ قربان جائے اس سچے نبی کی مبارک زبان پر جو 1400 سال پہلے انہوں نے ہمیں وارن کر دیا تھا کہ قیامت کے قریب لوگ اپنی بیویوں سے زنا کریں گے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ وہ تمام مسلمانوں کو ایسے گناہوں سے بچنے کی ہمت اور توفیق عطا فرمائے اور ہمارا خاتمہ ایمان پر فرمائے، آمین یا رب العالمین۔ محترم ناظرین، اپنے رزق میں برکت اور وسعت کے لیے اللہ تعالیٰ کے 99 ناموں میں سے ایک نام کمنٹ سیکشن میں ضرور ٹائپ کیجیے گا۔ ویڈیو کو لائک اور چینل کو سبسکرائب کر کے چاہیے گا۔ اللہ حافظ۔